मैं भी बढ़िया हूँ। तो हमें तने ठा ई से, आपणे दियाळी आई, ढेर सारी खुशियां लाई। तो मारी तरफ हूँ आपरे पूरे परिवार ने दियाळी री घणी घणी बधाई, शुभकामनाएं। तो मूं ई थारूं बातों करने नती करने आगी, तो मारो वीडियो पूरो देखजो, चैनल सब्सक्राइब करजो और लाइक करजो और वीडियो आगे भेजो। जको भाई सेणों मूं भळे अतई करूं, बातों करूं। तो मारी बेनड़ियों, थारे दियाळी री साफ सफाई में भाईड़ा मदद करी को करी नी? कहूँ हाल है, केड़ा हाल है, बढ़िया है? तो मैं तो मारे दियाळी सफाई कर दी, लाइट हाइटो लगा दी, मोणबत्तियों लगा दी, घर सजा दियो। जणा मैं थोड़ी हथेड़ी कर दूं। तो कोई कई लाइटो घणी लगाई, मैं लाइटो तो यो लगाई, थोड़ी पड़ापड़ हली करे नी, जणा लाइटो लगाई। जको मूं तो दियाळी रे दिया ही घणी लगाऊं, माटी रा दिया लाऊं, दिया लगाऊं, घर सजाऊं, दिया ही। लाइटो तो थोड़ो मन खुश हुवे, नाकरो दीजे घर पड़ापड़ करे। जणा लाइट ही लगा दी थोड़ी। हाँ भाईड़ो, सब के एक लाइटो नी लगाणी, लाइटो चाइना री है, बारले देशों री है, अपणे भारत रा दिया लाणा, माटी रा दिया लगावणा, दिया हूँ दियाळी मनावणी। तो मूं ई कूं भाई, दिया ही घणी लाऊं, दियाळी रा दिया मूं घर सजाऊं, घणी लाऊं, बोई थे देखजो। पण लाइटो को थोड़ी पड़ापड़ करे नी, जणो मन करे थोड़ो घर ने पड़ापड़ करावो, जणो थोड़ी लाइट ही लगा दी। तो इयो मत जाणजो, मूं लाइट ही लगाऊं, मूं दिया ही घणी लाऊं, दियो ही घर सजाऊं, लाइट ही लगाई हूँ। तो दियाळी तो अपणो खुशी रो त्योहार है, बहुत बड़ो। जणो खुशी मने तो घणी है, जणो थोड़ा का लाइट हाइट लगान थाने दिखा दी, मैं लाइट लगाई, सफाई करी, साफ सफाई करी दियाळी रे। तो हमें एक दियाळी रो गीतड़ो ही हुणा दूं थाने। थेंगन घणी गीतड़ा आता होई, मने आवे जड़ मूं ई हुणा दूं। मने तम खुशी है दियाळी जो मने तम गीत गाउण मन करे, गीत गाऊं तो। दिवला जगावण देखो आई रे दिवाली, मने हरसावण देखो आई रे दिवाली। अब के देवेला लक्ष्मी चप्पल पाड़न देखो आई रे दिवाली। अब के देवेला लक्ष्मी चप्पल पाड़न देखो आई रे दिवाली। आज तो बेनड़ियों धनतेरस होती, जको बेगी उठी, दिया लगाया। ए लगाया को लगाया ना आज धनतेरस दिया? मैं तो भाई ये हवार 4 बजे उठी, नहा धोन, दिया लगाया।